भाषा, कला व संस्कृति म्वाकेनु, झी अजिबाज्यापिन्त माया यायेनु। ज्वजलपा। छिकपिन्सं स्वयेस्यू सदांया शुक्रबार खुन्हु झी अजिबाज्यापुं नाप छिकपिन्त नापलायेत जिपुं वये वये जुइ। ज्याझ्वः झी अजिबाज्यापुं खः। अजिबाज्यापिन्त झीसं माया यायेगु, सम्मान यायेगु ज्याझ्वः खः। अले वय्कःपिं नाप छु छु खँ ल्हायेगु झीसं न्यने वये जुइ। थीथी थासय् वंगः अजिबाज्यापिनिगु खँल्हाबल्हा न्यंकेगु, अले अजिबाज्यापिनिगु न्हापा न्हापाया खँल्हाबल्हात न्यंकेगु ज्याझ्वः खः झी अजिबाज्या ज्याझ्वः। थौं चाहिँ भक्तपुरय् दुने मक्व गल्ली धइगु त्वालय् चाहिँ जिपुं वयागु खः अजिबाज्यापिनिगु खँल्हाबल्हा न्यनेत। वय्कःपिन्सं बांबांलाक नं म्ये हालादी जुइ थौंया थ्व ज्याझ्वलय्। थ्व त्वालय् चाहिँ भ्वखाय् ब्वयाः चाहिँ यक्व हे स्यंगु छेँत नं दु, व छेँया विषयलय् नं छिकपिन्त जानकारी बियेगु उजं ज्वंगः जिपुं चाहिँ वयागु खः। आः चाहिँ वनी अजिबाज्यापिं नाप खँल्हाबल्हा यायेत झायागु मखु ला? पक्का। झासँ। झी अजिबाज्या ज्याझ्वः ज्वंगः जिपुं चाहिँ थन मक्व गल्ली वयागु खः। मक्व गल्ली च्वंपिं अजिबाज्यापिं यक्व हे थन च्वनाच्वंच्वंगु दी। वय्कःपिनिगु खँल्हाबल्हा न्यंकेगु झ्वलय् थन बाज्या छम्ह दी, वय्कःया खँल्हाबल्हा न्यंके जि। बाज्या, छिगु नां छु? कृष्णभक्त दुवाल। कृष्णभक्त दुवाल। थौंकन्हय् छु यानाच्वंदिया ले? थौंकन्हय् छु यानाच्वंदिया? नयेगु, त्वनेगु, ज्यनेगु। ए, नयेगु, त्वनेगु, ज्यनेगु। अले म्हायां फु? म्हां तुं याउँसे च्वं। गुलि वर्ष दत बाज्या छि? 88। 88 वर्ष दत ला? दत। जं क्वयासा ग्वःक सिधल? ग्वःक यइ, ग्वःक यइ, लुमंके मफः, मन्दक क्वपतिं यइ, मया। ए, मन्दक पर्खां यइ ला, मया। 88 वर्ष, 88 दँ दत का छि ला? अले थन मक्व गल्ली गनेद्यः नं दु, व गनेद्यः चाहिँ गुलिसिनं मस्यू थन गनेद्यः दु धकाः ला। व गनेद्यःया चाहिँ विशेषता छु थन गनेद्यःया? गनेद्यःया विशेषता ला? बहनी सुं मदीबलय् मता छपा बियाः द्यः दर्शन याःबलय् सिद्धि बीगु का। सिद्धि बीगु। सिद्धि ला गणेश का। हजुर। अले थ्व गल्ली, थ्व त्वहः दनि, न्हापाया व आःया चाहिँ थें भद्रगुल जुयाच्वंगु दु थन, मखु ला? न्हापा गथे थ्व त्वहः भ्वखाय् मब्वबलय्? भ्वखाय् मब्वबलय् म्हारं बांलाः। आः अजंग चंग तःबलय् आः जक बांमलात। न्हापा फुक्कसिया छगू साइज छेँ, मखु ला? आः गुम्हस्यां तःधं, गुम्हस्यां ह्याउँगु, गुम्हस्यां तुइगु जुल। न्हापा चाहिँ बांमलाः। ए, आः चाहिँ बांमलात ला? बाज्या मचातबलय् थन हे नि ला बाज्या? मखु, जि मचातबलय् मुला छेँ। ए, मुला छेँ ला? थन चाहिँ गथे ले? थन व रत्नमा रामा जि भिन्चा, हरिलाल रामा जि जाभाजु, अय्जूगुलिं जि थन सतीगु का। ए, थःथिति दौलि चाहिँ थन सतीगु जुल का ला। छि च्वं झायागु चाहिँ गुलि दत थन? थन जि च्वनागु मखु। ए, चाःहिउ झायागु ला? चाःहिउ झायागु का। ए, थःथिति थाय् चाःहिउ झाःबलय् थौं चाहिँ जिमिसं नापलायेगु मौका मिले जुल का ला। तसकं हे लय्तायाच्वनागु दु जिमि वय्कः बाज्या नापलाःगुलिं। अले बाज्या, मुला छेँ धयादिल ला, मुला छेँ धायेगु गन ले? मुला छेँ धायेगु ला, भुला छेँ अखे, च्वछेँ थखे। ए, आकिता मुला छेँ धाइ। अले व मुला छेँ झी थ्व झीगु ख्वप देशय् यक्व हे नांत दु त्वालय्‌या, मखु ला? थन चाहिँ झी भम्चा छम्ह च्वने मेया चाहिँ मक्व गल्ली धाउ ला। मुला छेँ चाहिँ छाय् धाउ ले? मुला छेँ ला? पहिला प्रथम नवदुर्गा हइबलय् मुला छेँ हे दिकेगु का। मुलु त्वहः व का। ए, नवदुर्गा द्यः हइबलय् चाहिँ आना दिकेगु। आना दिकेगु। अले मुला छेँ धाइगु का। मुला छेँ। अले बाज्याया काय् ग्वम्ह, म्ह्याय् ग्वम्ह? काय् ला? हजुर। अब मरुपिं मत, दःपिं काय् निम्ह म्ह्याय् छम्ह का। ए, काय् निम्ह म्ह्याय् छम्ह दु ला। अले बाज्या झी थ्व त्वहःया विषय खँ ल्हाये थ्व झी मक्व गल्ली, मखु ला? थ्व मक्व गल्ली चाहिँ छिया बराबर हे थन झाइच्वंगु जुइ नि न्हापा लिपाया, मखु ला? न्हापा लिपाया बाज्या मचातबलय् स्याःबलय् नं झी छकः व दिनयात छकः झीसं चाहिँ व सम्झे याये, व दिनय् चाहिँ झी थ्व मचातबलय् थ्व त्वहः गथे थें च्वं, आः स्वये नं गथे थें च्वं न्हापा थें मचातबलय् चाहिँ? जि मचातबलय् थन मवया। झी मुला छेँया विषयलय् खँ ल्हाये का ला। मुला छेँ चाहिँ गथे च्वं आः व न्हापा थें चाहिँ? न्हापालिसें बांलाः, प्याखं दय्केगु, बाँसुरी स्यनेगु, फुक्कं दौ थाय् का। ए, प्याखं नं स्यनेगु, छु प्याखं स्यनेगु बा हानं? लुसि प्याखं, कलाःलिचा प्याखं, फाकनदालि प्याखं, झ्याउरी प्याखं। हजुर। आनं वया लास्टय् हिरो जुयाः प्याखं। हिरो जुयाः प्याखं नं दु का। मुला छेँ। मुला छेँ। झी थ्व फाकनदालि प्याखं तक धयादिल ला। प्याखं स्यनेबलय् झी म्ये हाले मनि ला, फाकनदालि। व म्ये छकूचा हाला बियादिसँ या, फाकनदालिया। हकं पासापिं तंचाइ ला, बुरा मिसा म्ये धाइ। अभि तंचाइ मखु बाज्या, बाज्यापिनि म्ये न्यने दव हे जिमिया लागि भाग्य खः नि व। हालादिसँ नि सा। हे वनेमानि तापालय् च्वं, वनेमानि तापालय् हे च्वं, बिदा बिया छ्व रे, बिदा बिया छ्व, बिदा बिया छ्व। थ्व म्ये च्वय् धाये मते, हजुर। तर चाहिँ थय्‌क। म्येयागु तर। थ्व चाहिँ झी बिदा कायेबलय् लास्ट लास्ट लास्टय् लास्टय् याःगु थ्व। लुसि प्याखं नं हाले माःगु ला। हालादिसँ या व। कर्णाली ताउनि हालेगु ला। बायात छु अप्पुसे च्वं व हे हालादिसँ। हुँ व माइ छ छाय् मवाना, हुँ व माइ छ छाय् मवाना, सत व एक च्वंगु हानं देलाहा मरु, मिसा दया व छाय् हे नं। व देवन्थाय् जि जिं वंगन, व देवन्थाय् जि जिं वंगन, जि दखे स्वया मजिनं, देलाहा मरु, मिसा दया व छाय् हे नं। म्येयागु तर थ्व का। बाज्या, थ्व चाहिँ झी मिसा मिज्या म्ये थें च्वं खः। खः। थ्व छु मिसा तंचाय्‌च्वंयागु, गबलेयागु म्ये थ्व? थ्व ला? मिजं मिसा, मिसा मयःच्वना। मिसा मिसा धाःसा मांबापुं सःतः वल, ससःमां वयाः नं छ छाय् मवांगा, ससःबु वयाः नं छ छाय् मवांगा धाः। वंगां छु याये धाःगु का, भतुमा व जिं वंथाय् जि जिं वंगा, जि दखे स्वया मजिना भतुमा। अले व तमं मवंसे च्वंच्वंगु सःतः वःसां नं मवांगु का। ए, थ्व चाहिँ झी कलाःलिचायागु। कलाःलिचायागु का। थन यक्व हे प्याखंत नं दं, थ्व झी थ्व त्वालय् चाहिँ मखु ला, व प्याखंया विषयलय् नं झी थन अजिबज्यापिं नं यक्व हे दी, वय्कःपिन्के नं न्यनेगु जुइ। छितः यक्व यक्व सुभाय् देछाये नि सा। ज्या, हस्। पक्का नं यक्व यक्व सुभाय् देछाये वय्कः बाज्यायात। झी फाकन्दली प्याखं, अले लुसिचा प्याखं, विभिन्न प्याखंयागु चाहिँ म्येत वय्कलं हालादिल। थथे प्याखंत यक्व हे दु थ्व त्वालय्। व विषयलय् नं खँ ल्हायेगु जुइ। थन मेम्ह बाज्या छम्ह दी, वय्कः बाज्यात खँ ल्हायेत जिं राजुयात ब्वनाच्वना। ज्याझ्वः झी अजिबाज्याखय् थन जिं छम्ह मेम्ह बाज्या नाप खँ ल्हायेत धुंकल। छिगु नां छु? कृष्ण भक्त गैंजु। कृष्ण भक्त गैंजु। थ्व थाय् भुखा ब्वः। जो? भुखा ब्वःबलय् छि गन? जि ला मुला लाय्‌गु। मुला ला नारामनया छेँय् थाय्। छु छु जुल ले थन? आ, ज्यासं झझं हो ग। कुलि ज्यासं झझं। अले मेगु छु छु जुल? अले आः नं वया छेँ वया हो, अले छेँ वयाबलय् पक्का वया, पक्का वया, अले मेपिं न्यय्‌का समास्या छेँ दःच्वं, छेँ दः, झी नं छ्याये माल, स्वःमाः हो। अले स्वः वयाबलय् थां च्यामासिंलय् वयाबलय् ध्वाखा दुंगः च्वं, छचे मरक दुगु दः। अले आः नं वया सरासर वया, अले अकनं थय्‌कं मबचा बलियाथां, अकनं मबचा बलियाथां थय्‌कं चाकः इल वया, वया, वया। आः मबचा बलियाथां वये मज्यू, त्यालाक त्यालाक वया, मथय् नं जुक, मथां नं, हुँ, दत्तात्रेय ला कुंचा जुक वया ग। अले आः नं थां छेँ वया, अले काय्‌पु ल्हं तपुया ल्हात रगडया, वामदा सःत, अले धात, अले प्यम्ह मनू वया सःत, अले थाना हुंका गन्या था, थन अगपति वामदा, बबजा ग्वाहालि, ग्वाहालि थें ला, थें मचा प्यम्ह ल्हात, छकः ग्वाहालि वा रगडया, अले सुन, व भचा जबले, भकम फका बोले, अले न, अले भकम फका बोले, अब सुंग वना, अले सुन, अले जि रगले, अले अन काम जाब ग्वःमारी पसः ताजु धा, अन सःत वं, प्राज वले सःत वंबलय् बाबुजाउ नं प्याहां वः पाकाला ग्वःमारी, चिकं पसः था थ्वबलय् अन नं पला धाःगु। अन पला अले, व बाबु थथे ला धकाः धया, थथे ला धया, छु याः धकाः धया, थन जिं धकाः छु याः बलय्, नु नु जिं स्वयाबलय् नु धकाः स्वःबलय्, व स्वःबलय्, अले लिपा थथे जि थाना ब्वं मवः, जितः तजपालसं तात लाःगु। अले जि मवयागु अले। अथे सुं घःपः चाहिँ जुल? घःपः चाहिँ छम्ह निम्हसित घःपः दु का। छम्ह हुंका बुरिमा छम्ह हुंका देपा देपा साके बाबा, अरू भो थारा वाजा उडनी का। व ङाय्‌दा थाकु छ। अले जान चाहिँ पः मजू, झी परिवारतय्‌त सुं? मेपिन्त तुं घःपः छु मजू। घःपः तुं मजू, झी कान्छामा काय्, अले होन्डा ल्वहं थः पोलिखय् स्यं, सिमधि तक दात्याः, अले सिमधि तक दात्याः, अले अघि प्यखां गाखा छ्यां उलं हुंका नं उलं उलं थक भौ त्यल जात लाग। तुंछियाथाय् च्वना, थुकथं ल्हं ज्वनागु, अले झीगु मचात उथाय्‌के लानागु। जुयाच्वंनि, अले जि, अब छ थन च्वने म्वाल हुँ। तछ्पा हुँ धकाः तछ्पा छ्वयागु। अले धकाः थ्व छगू झीगु चाहिँ लिपा लिपानिसें चाहिँ थज्याःगु झीसं गुबलें चाहिँ न्यने मयाक थ्व छगू चाहिँ 72 सालके चाहिँ तःसिकं भ्वखाय् ब्वःबलय् वय्‌कःया जहानयात अले काय्‌पिन्त नं ल्हंगः घप्पा जुयाच्वंम्हसित अझ घप्पा नं जुल धकाः धायेगु वय्‌कलं कनादिल। जहानम्हसित चाहिँ दिपां दिपां अन चले मजू धकाः धायेगु दु। थ्व चाहिँ झी 72 सालय् तःभुखाय् ब्वया जूगु पति जुल। अथें तुं वय्‌कलं भतिचा न्हाय्‌पं चितासू मजूगु थें च्वंगुलिं जिं वय्‌कः नाप अप्वः खँ मल्हाये। अले जिं अथें तुं थाहां मेम्ह छम्ह अजि नाप चाहिँ जिं खँ ल्हायेत ताः। अजि, छिगु नां छु? मंगलमाया। मंगलमाया छु? झांगजु, थर झांगजु। मंगलमाया झांगजु। झांगजु। थ्व छेँ गन? थ्व छेँ व हे जुल का, अनासं ज्याल्यासं का। ज्याल्यासं? अँ, थ्व छेँ ज्याल्यासं। अन हुँ हे छेँ खाने द, हुँ नि दुवं च्वन। ए, भ्वखाय् ब्वःगुलिं? अँ, भ्वखाय् ब्वःगुलिं छेँ हुँ हे जुल का। छेँ जपुं अथे स्वयातां घप्पा जू, अथे पः जू दला? मरु, जि हे याकचा। याकचा? याकचा हे। सु मरु? सु मरु। जि हे याकचा। मिजं नं सिता, मचाखाचा नं मके, जि हे याकचा जक। भ्वखाय् ब्वया मरु ला कि? मखु, न्हापा हे मरु जुल का। ए, न्हापा हे मरु या? अँ, न्हापा हे मरु जुल का। 75 दँ 60 दँ दत का, मिजं मरु। 75 दँ नाघे जुल, 60 दँ च्वन का, मिजं मरु उलि दत का। छि चाहिँ याकचा जक? याकचा हे जि। फुक्कसिनं स्यू थन। याकचा हे का। मचाखाचा नं मरु, अछि मिजं मरु नं यक्व हे दत। 75 दँ। मचात न्हापांनिसें मरु ला कि? मखु, गर्भ हे मरु। ए, गर्भ हे मरु। अँ, गर्भ हे मरु। अब मनया भचाचा खँ ल्हाःसां चाहिँ जि दुःख जुल, थथे जुल धकाः चाहिँ व तक मनया ताये च्वने मज्यू। व ध्यान हे मतये नं, वांगु वां, उइगु स्वयेक धायेगु झीगु मन का। पक्का नं, झीगु दुःख सुख झीगु जीवनय् वयाच्वनी। अब दुःख वःसां, सुख जूसां, झीसं चाहिँ न्ह्याथे जूसां चाहिँ व जीवनयात चाहिँ हनेबहने माः। अले छिं म्ये हाले सः धकाः धाःगु ला? छता न्यता जक सलाः का। छकः म्ये हालादिसँ, व दुःखयात तांक म्ये छकः हालादिसँ। छकचा न्यकचा जक सलाः। ज्यू, ज्यू। म्ये हालेगु ला? ज्यू। ताइचिन ताइवन जेसी व सिफा निफा पुसा दु। दाछिन ता धन्दा माक झीके कमाइ यक्व दये दु। ताइचिन ताइवन जेसी व हिफा निफा पुसा दु। दाछिन ता धन्दा माक झीके कमाइ यक्व दये दु। य कान्छी य नानी छन्ता यंके जिमानी। य कान्छी य नानी छन्ता यंके जिमानी। पाय् पाय् हाय्‌का वयेगु ला, मखु अथें वयेगु ला, छन्ता थें यां हना छन्ता कवय् हे जिमानी। सिना ज्यावाने चेलो ला ल्यासे तता, जि छम्ह ब्वना यने ला। सिना ज्यावाने चेलो ला ल्यासे तता, जि छम्ह ब्वना यंके ला। थ्वँ खचां छगचा, आलु दगु प्यगचा, थ्वँ खचां छगचा, आलु दगु प्यगचा, कुसा नं छपा नं तया यने ला। धामस दया जि। कुसा नं छपा नं तया यने ला। सिना ज्यावाने चेलो ला ल्यासे तता, जि छम्ह ब्वना यने ला। यक्व यक्व सुभाय् वय्‌कः अजियात, अथे नं जिं थाहां मेम्ह अजियात खँ ल्हायेत जिं रञ्जना दासयात। नेपालको number 1 weight loss and beauty care clinic Healthy Home अब सल्लाघारी भक्तपुरमा। बिना कुनै औषधि, बिना कुनै व्यायाम र बिना कुनै साइड इफेक्ट 3 घण्टामै 1 देखि 2 केजीसम्म तौल घटाउनुहोस्। चायाँ, पोतो, डन्डीफोर, चाउरीपनाबाट छुटकारा पाउनुहोस्। शरीरमा रहेको अनावश्यक बोसो हटाई स्वस्थ र सुन्दर बन्नुहोस्। विस्तृत जानकारीको लागि Healthy Home Weight Loss and Beauty Care Clinic। Phone number 016617515, mobile number 9841703160, सल्लाघारी भक्तपुर। श्री स्वप्नशील बचत तथा ऋण सहकारी संस्था लिमिटेड, सूर्यविनायक भक्तपुर, बाराही स्थान। हाम्रा सेवाहरू, हाम्रो सम्पूर्ण सदस्यलाई हेल्थ कार्ड प्रदान गरिनेछ र उक्त हेल्थ कार्ड मार्फत सिद्धि स्मृति हस्पिटल, नागरिक कम्युनिटी हस्पिटल र भक्तपुर हेल्थ कन्सर्नबाट विशेष डिस्काउन्ट प्राप्त गर्न सकिनेछ। आइएमई पेको पनि सुविधा उपलब्ध छ। 365 दिन नै सदस्यलाई सेवा प्रदान गरिनेछ। एसएमएस ब्याङ्किङ, प्रिभिलेज्ड कार्ड, डिम्याट खाता पनि खोल्न सकिने व्यवस्था छ। थप जानकारीका लागि सम्पर्क नम्बर 6618588, 6615179। झी अजिबाज्या ज्याझ्वलय् न्हापा न्हापाया पुलां पुलां खँत हे झीसं थथे न्यनेगु ज्याझ्वः खः। अजिबाज्यापिनिगु व पालिखे चाहिँ छु छु यागुपति झी म्हेतेगु ज्याझ्वः द, अले झी बुँज्यायागु ज्याझ्वः लिसें लिसें छु छु ज्याझ्वः चाहिँ गुलि तक पाः व खँके विषयलय् चाहिँ न्यनेगु खः। विशेष थौं थ्व ज्याझ्वलय् चाहिँ झीसं थ्व त्वालय् चाहिँ भ्वखाखं चाहिँ भ्वखाब्वया चाहिँ छेँ यक्व हे दु द, व विषयलय् नं न्यनेगु जुइ। अले थन त्वालय् च्वंपिं अजिबाज्यापिं सकसितं नं म्ये हालेगु प्याखं ल्हुयेगु चाहिँ तसकं हे यः खनी। अजि छम्ह नं दी, वय्कःयागु खँल्हाबल्हा न्यने छि। अजि, छिगु नां छु? मंगलमाया छुस्याबाग। मंगलमाया छुस्याबाग। थौंकन्हय् छु यानाच्वंदिया? ज्या सुंक यानाच्वंगु थौं। गुलि वर्ष जुल अजि छि? 66। 66 दा। 66 दा धायेबलय् न्हय् दा दइन का ला। अले अजि, न्हाचः थन अजिनं नं म्ये हालादिल, अले बाज्यानं नं भ्वखाया विषयलय् खँ ल्हानादिल। व भ्वखा ब्वबलय् चाहिँ छि गथे यानादी उबलय्? जि बुँइ का। बुँइ ला, छिगु छेँयात छुं मजू? छेँयात छेँ दु का। ए, अबलय् छु छु जू द छकः अजि कंदिसँ। अबलय् जिपिं बुँइ च्वंच्वंगु, हुंगा दगाले बुँइ च्वंच्वंगु, भ्वखा ब्वबलय् छेँ वयागु, काय्‌पिं छेँ च्वंच्वंगु, छेँ ल्हाइ धकाः छेँ वयागु। ला मचात ल्हाइ धकाः ख्वख्वं छेँ वयागु। अले भ्वखा ब्वकं ब्वकं तुं जि भताय्, काय्‌पिं भताय् च्वंच्वंगु। अले भताय् च्वंच्वंबलय् बाबु, बाबु धकाः भ्वखा ब्वब्वं ककं तुं जि बुँइ वंगा भताय् वंगा। काय्‌पिन्त सःता। अले काय्‌पिन्त सःतें जि थन द मां धाल। अले माइलामा ले धया, माइलामा नं द मां, जिपिं निम्हं थन द धाल। उलि। ए, अथे झी घप्पा चाहिँ छुं मजू स्वयाः हे ला। अले थ्व त्वालय् चाहिँ यक्व हे छेँत नं दु द। थ्व त्वालय् चाहिँ छु छु जू द अजि? थ्व त्वालय् छेँ दुत, सुं वये ज्यूगु मखु थन, जिमिसं मस्याक वये ज्यूगु मखु। अले अजिपिं गन च्वंदिया ले अबलय्? जिपिं बुँइ हे च्वंच्वयागु। जिपिं ला दगाले च्वंगु जिपिं। भ्वखा ब्वया काय्‌पिन्सं गन च्वंच्वं अमा धाल। तचपालय् च्वंच्वं जिपिं फुक्कं मचात फुक्कं घय्‌पुं तचपालय् च्वंच्वं। अले तचपालय् च्वंनि सःत, काय्‌पिन्सं सःत ला छपुं गन च्वंच्वं अमा धाल। जिपिं थन हे द्यने का बाबु, वये मखुत जिपिं दगाले थ्यंक वये मखुत धाल। अमा च्वने मते, जितः कवा, जिपिं कवय् च्वखाते तक वा धाल, अले च्वखाते तक वा धाल। ए, अय्‌सा झी थें घप्पा जूपिं नं सुं हे मरु का ला। अले झी ल्यासेचा जूबलय् स्याउ व जवानीके छकः वाने झी ला, झी ल्यासेचा जूबलय् अजिपिं थें च्वंबलय् अजिपिनि यक्व म्हेतेगु कासा चाहिँ छु ल्यासेचा जूबलय् चाहिँ? यक्व म्हेतेगु, वानेगु, घचा तुइकेगु उलि हे का जिपिं। घचा तुइके धायेगु गजु अजि? चाकलिं च्वनेगु घचा तुइकेगु का ल्हाः ज्वंगु। ए, झी पासा पासा मिले जुया चाकलिं च्वनेगु। व हे अप्वः म्हेतेगु खः? व हे। थौंकन्हय् व कासा तं वान, छाय् तं थें? मस्याक। झी मसल। ए, म्हेतकसा सइ मखुत ला अजि? सइ मखुत। बुद्धि नरक छकः म्हेतके लार का अजिपिन्त। ग्व पासा हे मरु, म्हेतिपुं फुक्कं बुरीपुं। झी बुरी जूसां, ल्यासे जूसां, म्हेतेगु यां गबलें तानी मखु अजि ला। अले झी व घचा चाइकेगु जक ताल का ला। अजिपिनि पालाके, अले व झी कछि तय व छु म्हेतेगु छगू नं दनि, अजिपिनि पालाके द, अझ व झी छु धइ, अकिता चाहिँ धाये मवः ला जितः नं। मस्याक झीसं। अजिपिनि चाहिँ अप्वः व घचा चाइकेगु जक म्हेतेगु। अले न्हापारे झी बुँ गुलि तक वानेम्ह अजिपिनि पालाखे? बुँया यक्व वानेम्ह, कांगलय् च्वनेम्ह, अले मचातबलय् ल्यासेतबलय् कांगलय् च्वनेम्ह, अले कांगलय् वानेगु, कां तिनेगु, अले काँपाय् ततःपाय् हइबलय् छन्त हे क्वफं हयेगु धकाः ग्वारा छंक क्वफं छ्वयेगु। ए, यक्व यक्व काँपाय् बिलार का तमन तमन चाहिँ क्वफायेगु जुल का, मखु ला? अले अजि, झी थ्व झी न्हापारे कांगलय् च्वनेगु जक धयादिल। अले बजिनेगु बखतय् नि झीयां थौंकन्हय् सासः भिंभिं नइनि ला। व बखतय् चाहिँ गज्याःगु पति बजिनेगु? लाजा छुस्याक छु न्हापा। लाजा छुस्याक। कांगलय् न्हिच्छि च्वनेगु, लाजा छुस्याक च्वनेगु। अले जाकि याना ब्यूगु जाकि कयाः नयेम्ह रे तुं ब्यूगु जाकि कयाः नयेम्ह, नये मफाय्। अले झीया न्हापारे छ्वबा नं यक्व दइ, मखु ला? अले छ्वबा दइबलय् झी छकः न्यंक बजिने मसिं वइबलय् अजिपिनि चाहिँ गथे कज्या याः अमापिन्त? बजि नका धायेगु, मारिछुंगः नका धायेगु का झी। ए, मारिछुंगः भिबलय् झीयां गुमां गुमास्यां मारि मारि जक नं नये ममरी हुनि ला। व इलय् चाहिँ अब बजि नये मसिं वल धाःसा अमापिन्त गथे कज्या याः अजिपिनि पालय्? अब बजि नये माल, बजि नये माल धाः, अले मारिछुंगः तया द नानी मारि नौ धाइगु का झीत। ए, अले न्हापायापुं अजिपुं बाज्यापुं ग्वाहालि चुल चुल यक्व ख्वइवं खः? ग्वाहालि चुल ख्वइगु खः, जिपुं हे ग्वाहालि चुल ख्वइपुं। ग्वाहालि, थौंकन्हय्‌यापुं मचात अथे मखु ला ख्वइगु? मखु। थौंकन्हय्‌यापुं मचात। झी हे ग्वाहालि चुल चुल ख्वइ माःपुं। ए, ग्वाहालि चुल चुल ख्वइगु ला न्हापाते। जिं न्यंगः तयाः चाहिँ छम्ह अजिनं नं कंगःदिउ। न्हापाते चाहिँ अथें ख्वइगु अजिपुं तक धया धाउलिं छिके नं छिं नं अथे हे ला जक न्यंगः का। मखु नानी जि। छौ न्यौ या वइ जिमि मने। लबजुपुं, सुस्याबापुं, दक दक। ए, दुवजुपुं मरु? दुवत मरु थाना। ए, लवजु छुस्याबाग चाहिँ छुस्याबाग म्वास्याक। लवजु छुस्याबाग धायेगु, छुस्याबाग, बाग यंग अछियावलिं छुस्याबाग जू ला? बाग जुइ मखु, छाग हे जुइक। बाग जुइ ल। पक्का नं थ्व न्ह्यइपुसे च्वंकेगु ज्याझ्वः खः। अजिपिनिगु खँल्हाबल्हा यायेगु लिसें लिसें नेपाल भाषाया म्येत नं न्यंकेगु ज्याझ्वः खः। अले अजि थ्व त्वालय् छि थन थं छेँ ला कि? थन भतपुं थाय् का। अले थं छेँ गन ले? तालक्वय्। तालक्वय्। झी चायाउपति अछिं भाला छिथाय्। छिथाय् का ला। अय्‌सां अजित भाला बिला नं छेँ बजि? छेँ, छेँपु मखु। छेँपु मखु ला। मखु। अय्‌सां अन जःखय् स्वयां छकः न्यकः छेँ मसिं वइ जिनि। झी भालाया छेँपु मखु नानी। ए, भालाया छेँ मखु ला? किसानत यां खः नि। अहँ, किसानत। झी छकः न्यकः झी अब मेपिनि यंच्वं खँ, थौंकन्हय्‌यापुं मचातय् मेपिनि छुं यात कि याये मसिं वया छेँ वया यंच्वनी नि। अजिपिनि अथे मने मवां छु? मवां, झी बुरी जुल यासे मखु। मखु, ल्यासा जुबलय् धाये हो, तालक्वय् च्वंबलय्। सुनं याम्न्य। अले अजित बांलाक बिया छ्वया हो ला कि अथें तुं वया हो? अथें तुं वया हो का। अथें तुं वया हो ला? अथें तुं वया हो। गुलि वर्ष दबलय् वया हो ले? दय्‌लक 20 दँ ति। मखु, अजि 20 दँ दबलय् वया हो? ए, अथें तुं वया हो का। बाज्यात गना खांगा वले न्हापां? बाज्यात खांगा वल। गना धाये हो। गना खांगा मन दय्‌का हो बाज्यात अथें तुं वयेत? लाय्‌सं तुं मन कर क लाय् खालंग। झी नवरात वानेबलय् मखु नि अजि। मखु। गबलय् तक धायेदिसँ अजि, न्ह्यइपुसे च्वं अजिपिनि खाल। अथे धाये फे मखु नानी जि। ए, न्हापारे लाय्‌सं मन दक चाहिँ जि छंके वयेगु जुल धाये वया। न्हापारे अथें वानेपुं यक्व दँ खः अजि? यक्व दँ अथे वानेपुं। अजिपिनि पालाय् खे चाहिँ ट्याक्सी चले जू ला कि दुगु चले जू? दुगु चले जू का, चान्सि गना जि, मोटर चले जि। ए, दुगु। अले उबलय् चाहिँ दुगुया उपति भाडा गुलि कइ अजि? व भाडा या मस्या नानी जि। गुलि कइ, गुलि कइ मस्या। ए, अमापिसं अथे छुं हे धाये मत ला? अमापिसं सुनं धाइ मखु, आचार्यपिसं। आचार्यपिसं ला? अले झी ल्यासा जबलय् छु बुँज्या या अजिपिनि? बुँ या क, बुँवाने व। हजुर। अछि नजरा थें कांगले च्वने व, काँचिने व। व हे ज्या का झी। यक्वस्या अजिपिनि चाहिँ न्हापाते लिसें कांगाले, कांगाले, कांगाले जक धाइ ला। व कांगाले या उपति झी व चा छु छु या जू अजि? बुँ हे ब्यू का नानी। बुँ हे ब्यू। सः यात अछि सः हे लुक लपा काया खनी सः बियु। अछि का जेसी सः वल, व हे सः जुल। अले व जेसी सः जू ला कि काँय् जू अजि? लपा सा काँय् जू का। व काँ खन जक हे झी न्ह्यागुलि नं काउली, आलु न्ह्यागुलि सां न्ह्यागुसां वयेक। ए, ए, अय्‌सा झी सः थें जुल का ला? सः हे जुल का। थौंकन्हय् व काँचा नं मत उलि? मत। न्हापारे छिपिसं यक्व लिकाया ला छु लिका, लिका नक यक्व हे। लिकाया थौं जिमि पाला चाहिँ स्वये मखान ला? मतातोबलय् लिसें कांगले जुल का। काँचिने व बुवाने, बुवाने का आखः ब्वने राव नं मरु, सुं हे मरु। अले झी छेँ जःखय् पासापुं सुं थें आखः ब्वंच्वं मस्या न्हापा? सुं हे मरु। सुं हे मरु। पासापुं नं सुं हे मरु। मरु। अले झी न्हापारे फल्चाय् फल्चाय् छेँ छेँ व झी मिसपुं वया पढ शिक्षा ब्वंकी धइगु नि ला। अज्याःगु चाहिँ द न्हापारे अजिपिनि पालाखे? मवां जिपुं अज्याःगुलि आखः ब्वने नं मसा वा नं मवां। ए, मिसात जुया आखः ब्वने मजू धायेतौलिं ला गथे छाय् मवां ले न्हापाते? ब्वने तौ मरु मचात लपा मिसात आखः ब्वंके राव हे मरु अबापिनि बुवाने, बुवाने रुगु। ए, अले झी आंकाया किजापुं दइ, दाजुपुं दइ, वय्‌कःपिन्त नं ब्वंक मत? किजा छम्हसित ब्वंक तौ रु। ए, न्हापारे झी काय् मचात चाहिँ आखः ब्वंकी ला? ब्वंकी। म्ह्याय्‌मचात चाहिँ कर्पिनि छेँ वाने मफुं धया चाहिँ ज्या जक स्यंतइ जुल। स्यंके मफुं का। पक्का नं वय्‌कलं धौ खँ नं पक्का नं पाय्‌छि खः। न्हापारे म्ह्याय्‌मचा धायेपुं मेपिनि छेँ वाने मवः जूलिं चाहिँ वय्‌कः म्ह्याय्‌मचापिन्त चाहिँ छेँयागु ज्या, बुँयागु ज्या जक स्यंतइ, आखः ब्वनेगु ज्या चाहिँ, आखः ब्वने मजू धया चाहिँ छगू सिद्धान्त चाहिँ न्हापातेयागुलि द। थौंकन्हय् चाहिँ आखः मब्वंसे छुं हे ज्या याये फइ मखु जक धया न्ह्यागु मचातय्‌सं न्ह्याम्हसितसं आखः ब्वंकेगुपति चलन वःगु खः, तसकं बांलाःगु खः। वय्‌कःयापति खँल्हाबल्हा न्यंकं दय् नं जिमिसं चाहिँ यक्व यक्व सुभाय् देछाये वय्‌कः अजियात। थन जिं अथें तुं छम्ह मेम्ह अजि नाप खँ ल्हायेत धाः। अजि, छिगु नां छु? नजरमाया। नजरमाया। नजरमाया छु ले अजि? नेमा फुकी। नेमा फुकी। ग्वःदा दत? 71 दा दत। न्हय् गुलि? 71 दा। 71 दा। थ्व नेमा फुकी धायेगु गथे? नेमा दाजुकिजा दुगुलिं? थर का, थर। ए, थर जक। थ्व नेमा फुकी धायेगु न्हापा नेमा दाजुकिजा दु ला कि? न्हापा दाजु का। न्हापा, न्हापा। अले छिगु थःछेँ चाहिँ गन? जिगु थःछेँ ङा बारे कमल विनायक। कमल विनायकय् सुपुं? सु धाला? मगत का। ए, मगजुपुं। अले अखेपट्टि झी मगजुथाय् निं छकः वनेगु। न्हाचः जिं रञ्जनां नं न्यने थें तुं। छि ल्यासेबलय् मचातबलय् गथे च्वं छि? ल्यासे जुयाच्वंगु। झी मचातबलय् जुइ नि। स्वभाव गुलि तक म्हेतेबलय् पासापिं नाप ल्वायेगु। म्हेते मन्यां। अले छु चाहिँ याये? छेँ ज्या यायेगु, मांपिसं तुति तुकेगु, काछ्या कीगु, जा थुइकेगु, व हे। जा थुइकेगु, अज्याःगु ज्या का। अज्याःगु। अले ल्यासेबलय् म्हेते खनी? ल्यासेबलय् म्हेते मखं। म्हेते मखं। अले झी छुं हे कासात थ्यंक म्हेतेगु अथे न्हापा धायेगु मदु ला? तेल म्हेतेगु दु। न्हापा चाहिँ व तेल म्हेताबलय् झी पासापिं नाप गथे गथे म्हेता, अले गुलि तक ल्वापु जू, छकः कनादिसँ। व लिपा लामा ल्वापु जुइगु। छ्यमा ल्वापु जुइगु। न्हापा मचातबलय्। व तेल म्हेतेगु, अले व सुनां लिलाक फता फता छीगु। व तेल म्हेतेगु छगू दय्कल ला कि मेगु नं दु कासा? मेगु नं, मेगु मचा। अले पाँय् म्हेतेगु, हिकुन्दाला म्हेतेगु, अथे अथे मदु ला? पाँय् म्हेतेगु दु, आः पाँय् म्हेते मखं। जिमि बुँ यक्व दु, म्हेते का तइ मखु। ज्या हे अप्वः धायेमाल। ज्या हे अप्वः। ज्याझ्वःखय् झी अजिबाज्या ज्याझ्वः खः थ्व। अले अजिबाज्यापिनिगु खँ छिकपिन्त क्यंच्वं नं जुल। अजिबाज्यालिसें खँ ल्हालां ई वां मछाल जिमिसं। वय्कःपिन्त चाहिँ ल्हाः खालि मजुक धयाः मतिनाया छेँ चाहिँ ब्वयेगु ज्याझ्वः जुयाः तःधंगु खः। थौंया थ्व ज्याझ्वलय् चाहिँ मतिनाया छेँ बियादीपिं वय्कः दाइ खः, अले वय्कःया केहेँ मय्जु नं चाहिँ थन ग्वाहालि याःगु खः। वय्कःपिन्के छकूचा खँ न्यने, अजिबाज्या ज्याझ्वः गय् ताल वय्कःपिन्त, थ्व ज्याझ्वः माःगु कि माःगु थ्व थ्व खँत न्यने, अले वय्कःया नां वय्कलं कःदी। दाइ, छिगु नां छु? जिगु नां हरिकृष्ण छुस्याभाग। हरिकृष्ण छुस्याभाग। छिगु छेँ नं थन हे खः? जन्मे जूगु थन हे खः, छेँ नं थन हे खः। थ्व थासय् थाय् चिचाधंगु जूगुलिं मेगु थासय् च्वं। ए। नां चाहिँ मक्व, तर थाय् चिचाधंगु थाय् जूगुलिं थन च्वनेगु वातावरण मदय् पिने च्वं च्वं। अले दाइ, थ्व प्रोग्राम, थ्व ज्याझ्वः गय् ताल छितः, थ्व अजिबाज्या ज्याझ्वः मखु ला, छिगु विचारय् चाहिँ छकः कनादिसँ। थज्याःगु कार्यक्रम चाहिँ बराबर यंयाच्वनेमाः, छाय्धाःसा अजिबाज्यापिन्के दौगु न्हापायागु खँत खः, थौंकन्हय्‌पिन्सं चाहिँ व सी मखु। अले व अजिबाज्यापिन्के दौगु खँत चाहिँ लिपा लिपायापिन्त चाहिँ कानेगु माध्यम छगू थज्याःगु प्रोग्राम नं खः। अय्जूगुलिं चाहिँ अजिबाज्यापिन्के च्वंगु अनुभवत न्हून्हूपिन्त चाहिँ कानेया लागि थज्याःगु प्रोग्रामत यंयावन दःसा, याये दत दःसा साह्रै बांलाइ धाःगु मनय् तयाः थ्व कार्यक्रमया व्यवस्था यानाच्वनागु धायेमाः। पक्का नं, वय्कलं थें मञ्च काय्क नं छिकपिन्सं नं मेगु ज्याझ्वलय् चाहिँ थथे अजिबाज्यापिन्त चाहिँ मतिनाया छेँ बियादये फइ। वय्कलं नुगः चकांक मञ्च काय्क वय्कःया केहेँ मय्जु शोभाज्यू नं वय्कलं चाहिँ थौंया थ्व ज्याझ्वलय् चाहिँ अजिबाज्यापिन्त मतिनाया छेँया चिं चाहिँ वय्कलं चाहिँ स्पोन्सर यानादीगु खः। वय्कःपिन्त यक्व यक्व सुभाय् देछासें आः चाहिँ झीसं अजिबाज्यापिन्त मतिनाया छेँ लःल्हायेगु जुइ। ज्याझ्वः झी अजिबाज्याखय् थौंयागु न्हाचः धयाथें तुं ई वांगु जिमिसं मचाये धुंकल। अथें तुं थाहां झीत नं दाइनं हरिकृष्ण छुस्याभाग दाइनं मक्वत्व त्वालय् वयागु जूगुलिं वय्कलं थन व्यवस्थापन यानादीगु जुल। वय्कःयात नं यक्व यक्व सुभाय्। नाप नापं थनया त्वःया दाजुकिजा सकसितं चाहिँ जिमिगु दुगुनंनिसें यक्व यक्व भिन्तुना देछाया। थौंयात बाय्, सुभाय्। सुभाय्।